सिरप पिउछन सर वर्तमान सिरप पिउछन नहीं छाड़ा सर वर्तमान यदि मार्केट देखा कम से कम खासी सिरप कितने पड़ी सर 90 रुपीज 100 रुपीज पड़ी होची लगभग यदि खबर आपनकर कहबाले गले आपनकर डॉक्टर नहीं जाउछु एंटीबायोटिक खाउछु हला कम से कम 200 300 टका पड़ी सर 200 300 टका पड़ी बट ई खासी सिरप करे तुलसी और महुर दिए सर आपनकर जे जेति बड़ खासी छोट छने बुढ़ा तो जे भी खासी हो सर तो सर छाड़ी हो सर एंत जदि आपनकर सांग के बुलार पड़ी सर आपन सांग के बुलार पड़ी आर प्रॉपर पर जमी जे लागी जे ताके ऑक्सीजन लागी जे आर जदि से बुलार पड़ी से कोई डॉक्टर कोच काना ये कालिका मरियो ये कालिका मरियो ड्यू टू कातरे प्रॉपर जमी जे से विपरीत परिस्थिति रे जदि आपन जाउछन से विपरीत परिस्थिति जाई कि आपन ताके जो दउछन हिल कप से दउछन सकाळे 2 चम्मच संध्या दुपहर 2 चम्मच और रात 2 चम्मच हल्का पानी टी दउछन ना आपनर जे सांग जे पॉलिसी होचे ना से ऊपर में ना जाए से आपनकर डिस्चार्ज करी घर के आसपास ये विपरीत परिस्थिति आपन हिल कप से बहुत शानदार रिजल्ट होता है नबा कथा ही सर हां सर नबा कथा सर एंत टाइप रिजल्ट होता है और बहुत अनगिनत प्रोडक्ट है सर गैस गैस्ट्रिक एसिड जॉन्डिस ब्लड प्रेशर शुगर क्या क्या जे सब कुछ सर एक्चुअली हमें प्रोडक्ट यूज करा कथा सर यूज करा कथा सर कहा जैसे कहना पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो है तो सर बोले नहीं इन जिनसो जे राइट दिस सर यूज करो जिनसो देखो आज आप सैटिस्फाई आप ये प्रोडक्ट रिजल्ट ना सर ये प्रोडक्ट मु तो आपको सर प्रोडक्ट बताली हेल्थ रो बताली सब विषय बताली सर आउ विषय आपको ने बता सर सेरा काना है विटामिन एम ने बता ना सर यहाँ देखो तो सर वेल्थ के नाम सी इनकम के जानबे ना हां जानबे सर मैं किछि समय आपन नौ सर से हेल्थ माने इनकम के होचे सुनबा लेडी शब्द सर